अच्छा भैया, प्रसंग के प्रारंभ में प्रसंग के नाम बा गणेश जी का जन्म। आप सबसे सेवा में प्रस्तुत करे बैनाथ शर्मा लहरी जी जा रहा बड़े। अपने संबंध हमारा आशा बा, पूर्ण विश्वास बा कि रउआ के दुलार प्यार बहुत पहले से मिलल बा और वो मिलत रही। आई हमरा पे हार्दिक अभिनंदन शुभकामना बा। तेरे ना नरे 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 ए भैया, कहानी के प्रारंभ है माता पार्वती के दूगो सहेली, एओ का नाम रहे जया, एओ के विजया। एक दिन बैठे रहो माता पार्वती से कहलो कि हे माता, भोलेनाथ राउरपति अपना के वो गुण रख ले बानी, हमनी के आग्रह बानी हो रहा बड़ा प्रार्थना बार चिरौरी बा कि रौरू एगो गुण राखी। तब तक भगवान शंकर जी घर में प्रवेश करता नहीं, के सनसनाइले घर में जाता नहीं। जया विजया कल के देखी बतिया गलू, अगर रौरा ये गोड़ रखल रहती तो रोक दे रहते। हे महादेव, हे महारानी, हे माता पार्वती, रौरा ये गोड़ राखी, जरूर राखी। वहां का अपना गाल के मैल से टुकड़ा एगो छुड़ौनी, एक विभाजित करके ओकरा के पूर्णाहुति कदनी। ओइसे एगो नाना मुन्हा बबुआ भइले। अब बबुआ जब भइले तो कहत रे माई, जब माई शब्द जहाँ आवेला त ममता बढ़ जाला। गंगा के धारा लप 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 करे लागा, लहर उठे लागला। माई के कलेजा बड़का हो गल कि हमरा के बबुआ माई कहता। तो का कहता रे बबुआ, मेरी माई तू हो बड़ा दानी, करम में तहरे हम परता। हमार माई बड़ा हो तू दानी, चरण में तहरा हम परोता। माई काहे के हमार जन्म दिलू है? माई के ममता जागल। माई और लड़कवा हुआ के अपना सीना से लगाव तरी खतर बबुआ एगो है लकड़ी लो, अब तुवरिया पे खड़ा होकर पहरा करत है। हमरा बिना आदेश के केहू के आवे मत यो। इतने बतिया जो बबुआ सुनता तो कहता रे माई से
माई हमर हम तू चरण परिले हम माई हमरा के पहरा देलू खड़े तू दुआरिया शर्मा गावत बाड़े शर्मा गावत बाड़े गंगा के लोहरिया चरण में कहरा हो परेशान शर्मा गावत बाड़े गंगा के लोहरिया चरण में कहरा हो परेशान इतने बतिया जब भई लइका एगो लकड़ी लेकर दुआरी पे खड़ा हो गए और कहलन खबरदार। तब तक ले महादेव जी डमरू टंगले हाथ में त्रिशूल लेहले आ दुआरिया पा के आ केवड़िया ढकले लेता लइका कहता ए मदारी हट। भगवान शंकर जी कहने गिरे ई कौन हो आता हमरा के पूछो मत कि हम के हई ई हमरा माई के आदेश बा कि बिना तहरा आदेश के बिना हमरा आदेश के घर में कहूँ ना जाई। महादेव जी कहनी ए बबुआ हमार घर हो आ हम न के जानो फिर रगड़ा मत करो आये तेने कोई कर लइकन का तोनवा पर लकड़िया से ठेल दल 3 कदम पीछे शंकर जी चल गई आ कहता लइका हटी जा छोड़ा केवाड़ी जाता धारी आंगनबाड़ी नहात महतारी आंगनबाड़ी नहात महतारी क्या बात है बहुत अच्छे। सांप वाला डमरू वाला होठ करब सुलो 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 होठ करब तो होई मारा मारी काहे हो कि आंगनबाड़ी नहात महतारी आंगनबाड़ी नहात महतारी
लइकवा कहता शंकर जी कहता नहीं आ लइकवा कहता शंकर जी कहता लइकवा से का लइका कहली हमरो मानत नइखे लइका कहलोई हमरो मानत नइखे बरबस हठ करेला हमरा के जानत नइखे तब तक ले का भइल लइकवा कह तक तू ना मन बयतिया लकड़िया उठौले तब ले दिहले तब ले दिहले लकड़िए से मारी आंगन तारी नहात महतारी आंगन तारी नहात महतारी जब लइकवा मरल शंकर भगवान के लकड़ी डांटा भगवान शंकर जी कनी बाप रे बाप रे लइका हो कि का हो एक तो बच रखा मार देता तो इंद्रो के बोल के प्रहार न होला भगवान शंकर जी का कहतन अब झूठ होई और मान के नहीं शिव जी आपन सेना साजे लगले शिव जी आपन सेना साजे लगले यही बात है जतना गौरलू रहे सबका के बोलावे लगले जतना ए बबुआ संजय जितना गोल हो रहा है सबको के बोला ले आ जानता नहीं क्या करता रहे लइका ना बना जो गो से होता तो नहीं है एकरा मार से केहू डटो तो नहीं है एकरा मार से केहू डटत नहीं है गड़लो भाग गईले छोड़ के दुआरी गड़लो भाग गईले छोड़ के दुआरी अंगना बाड़ी नहात महतारी अंगना बाड़ी नहात महतारी भगवान शंकर जी पीछे घूम के ताकत नहीं करे गोर कहाँ गए सब लोग न पाता बा भगवान शंकर जी कहनी अब लड़ाई मान के नहीं खे अब लड़ाई हुई भगवान विष्णु के बोला लेनी ब्रह्मा के बोला लेनी इंद्र के बोला सारा देवता लोग का बोला लेनी सेना का साथ है आने एगो लइका खाली बा दूध मुहा लइका बा इतना सेना लो ब्रह्मा विष्णु इंद्र कुबेर वरुण गरुड़ इस सब लोग पहुंचल बा तब देखी क्या होता बबुआ संजय हो आर भइले
लड़ाई बाप बेटा में काहे की भइल रे लड़ाई बाप बेटा में सुनी कैसन बदासता अरे मानया पमान के सबल बात ए बबुआ कहे कि मानया पमान के सबल बात अब विजय करिए भगवान अरे विष्णु जी चक्र के उठा लिहनी कि विष्णु जी चक्र के उठा लिहनी आतिहनी लइका पर चला आ वहु के लइका बानू कसान कैलस काई वहु के लइका बानू कसान कैलस आती हले अपरी घके चलाए अरे विष्णु बाबा गिर भूमिया में अरे विष्णु बाबा गिरले रण भूमिया में आ देवता भागलो बाप रे बाप लइका हो कि का हो ये कौन मंत्र जानता तले ब्रह्मा जी कहने के बबुआ बबुआ संजय जी ब्रह्मा जी ओने कहने के ए बबुआ अरे तहर बाप हमन उनका से लड़ाई करता रह लइकवा कहता तुम कहाँ रहला हो तू कने पिछुआई रहला हो हेने आओ आओ जब ब्रह्मा जी कहनी तो ई जननी ब्रह्मा जी का लइकवा बोला तो कौन सुझाव आ जब लगा ब्रह्मा जी कहनी तो कूद के लइकवा एक मुठा का दोहरिया खींच लगा ब्रह्मा जी कहने के बाप रे बाप ही हथियार हो कि लइका हरे भगवान शंकर जी कहने के ब्रह्मा अभी लड़ाई मान के नहीं है भगवान शंकर त्रिशूल उठा लेता नहीं अब त्रिशूल उठा के कहने हर हर त्रिशूलवा वहां का हाथ में उठल मारता लइकवा का करता लकड़िया गाड़ दो धरती में आ माई के ध्यान धोलो कहते हे माई आज बचा लो वाह है रे समय आज लइका आज बाप से बेटा नहीं के चिन्हात बेटा से बाप हर समय आईने बबुआ लकड़िया गाड़ी देले आ माई के ध्यान धोर तरे कोहो तरे का माई रे माई तोहर याद आई माँ आज बचा लो भाई बचा लो माई रे माई तोहर याद आई माई तोहरा चरनिया में गनिया कटाई माई रे माई रे माई रे माई तोहर याद आई
चारू ओर से दुश्मन घेरलस माई माँ चारू ओर से दुश्मन घेरलस याद तहर आई माई हो माई तुहार याद आई तोहर याद आई आज लड़का इतना जब कहलस आईने त्रिशूल भगवान शंकर चला दहनी बबुआ संजय जी त्रिशूलवा चला दहले त का होता त्रिशूलवा तो त्रिशूल घूमे लागल मेरा रो मेरा रियाए हो घूमे लागल मेरा रो मेरा रियाए हरी अरे बाप रे बाप जमुना त्रिशूल से प्रलय होला महादेव जी कहते जमुना त्रिशूल से प्रलय होला आ त्रिशूल एकरा के परिक्रमा करता भगवान शंकर जी क्रोध में नाचता नहीं त्रिशूल नाचे लागल सीना के समन्वय सिनेमा पर नाचा लागल और नाचा तो पीछन के चल गए शिव जी कोई निघा बनाइल कैसा नया फत बाटे आइल ए संजय जी हाँ दे भगवान शंकर जी कहते नहीं कौन चीज हो हमरा बुझाते नहीं थे ये आफत हो कि का हो शिव जी कोई निघा बनाई कोई सनया फतो बाटे ए शर्मा गावत बाड़े गंगा के लोहरिया हरी लौट के आए तो महादेव कहनी हर हर पार्वती अब त्रिशूलवा चला दहनी अरे कोटि गईले मुड़िया रे विधाना अरे कोटि गईले मुड़िया रे विधाना खूनवा के बोहेता के धार मुड़ी कट गई फूल के धार बहे लागल आ भगवान शंकर जी रिटर्न हो गई नी आ लड़का के एगो धोरो न बा एगो मुड़ी न बा तब तक ले हो का बा नारद जी चलिए नी आ कहनी नारद जी बड़ा बढ़िया कार भई अब इतना बढ़िया कार से बढ़िया का हो ए बबुआ जगह लो में गरुआ लो बगली काटेला गाड़ी बढ़ावे खातिर ओई लेखा नारद जी बगली काट के घर में ढुकतानी आ कहतनी माता प्रणाम
माता पार्वती कहनी खुशी है बबुआ। नारद बोला कैसे आई हो? अत माता कुछ पूछी मत, हम कहत नहीं के हमरा। अत का बात बा? अत का कही माता? अत कहो ना तो का कहीं जानना लइकवा करुआ दुआरिया पे खड़ा करौलनी हम सब देवता लोग मिल के और महादेव के चढ़ा के भोले शंकर के चढ़ा के रउआ में लइकवा के मुड़िया कटवा के माता पार्वती की आंख टेढ़ हो गई। अब तुआरी पा के देखो तारी तक लड़का के धड़ अलग बा, मुड़ी अलग बा। माता का क्रोध होता सारा शरीर काला हो गई। कहली के संसार के न रहे थे का करता री? आहे माई पार्वती जब क्रोधित भइली रूपवा भइले विकराल। माता का क्रोध हो गई, आंख बंद हो गई, सारा आकाश लाल हो गई, गंगा जी लाल छोड़े लगी, धरती माई कांपे लगी। अब देखिए 100,000 मैया शक्ति बनावाली अवतार दिहली सुना। कली 100,000 माने 1,00,000 शक्ति के पैदा कर रही। कहली के जासन जाहु जाहु शक्ति हो नगर नगरिया देवलोक काटिली हमार। लेकिन एगो होशियारी करिया था, ऋषि मुनि पंडित जहवा भेटई है पिठिया के खींच लीह चाम है। या समझ पीठ के चमड़ा काट लिया, धरती पर नहीं हो गई, धरती लाल लाल हो गई। अरे हे माई चली भइली शक्ति हो नगर नगरिया धरती भइली लाल लाल। इतना बात देवता लोग देखल, दौड़ के ब्रह्मा जी का लगे गल कहता कौन उपाय करी? अरे करी बाबा कौन जाता नावा तो कोई से तरानावा। अरे बचिए हे ब्रह्मा जी कौन उपाय करी?
अरे बाँचिएरा अरे मैया पार्वती क्रोधित भइली तब बेटा के मराना भइलेगा मैया पार्वती क्रोधित भइली मैया पार्वती क्रोधित भइली तो बेटा के मराना भइले चेला पर ध्यान दहलेरा क्या बात है जुग जुग अरे जुग जुग बाबू अरे जुग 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 जी हो मोरा सारा मात होना मेरा गुना गोई हयेरा इतना बात ब्रह्मा जी जब सुनने कहानी ब्रह्मा जी सारा देवता चलो माता पार्वती का गोर पर गिर जा माता पार्वती के गोर पर गिरे खातिर सारा देवता लोग पहुंचल बा बबुआ भगवान शंकर जी खड़ा बाने नारद भगवान कहतर के सारा लोग का मुँहवा तो दोहला अपना बेटा के मुँह और कितना बेटन का मुँहवा दो आ भागा कहाँ के गोर पकीट भगवान शंकर जी कहले नारद जी गोरवा पे गिरक पड़ी का आ कहो कभी कभी ऐसा को होला ए भोले बाबा भोला बाबा कहो तर के जा तानी आ जाके हाथ अभी जोड़ के भोले ना नीचे निहुरा के चाहता है पार्वती करी स्वामी कहनी रौदा देखे बाबू के धन के करे जरा उड़ भोले भोला नाथ होते नेहिया न नेहिया रौरा हिया में संभाला भांग धतुर खाए वाला भोला यार भांगी नाथ रौरा हृदय न तन को दया न समा
भोलेनाथ शर्मा गाई के गाना में भोला के चरनिया में शर्मा लपटाला जल्दी करी देर नहीं करी नया बेर ना अच्छा नहीं में लड़का का सोने नारी ना उड़ जाला देखो तनी अगर कौन को लोग शेयर करतनी तो पार्वती भी जिंदा ना रही है बेटा तो मरिए देंगे इतना बतिया भोलानाथ कहतनी सुनतनी आँखिया में भरबो लाख नूर हो गई कहतनी हाय रे बेदर्दी विपतिया अरे हाय रे बेदर्दी विपतिया आकटोले केतना कोले हर हर रोवतानी भोला बाबा अरे छोहर छोहर रोवतानी भोला बाबा पार्वती के नये नये छोड़ले राम रोवतानी भोलानाथ पार्वती के नये नवा छोड़ले इतने बतिया कहतनी भोलेनाथ कहनी पार्वती लिखले लिखले बबुआ यही के पूरन कह जाला हमार ब्याह सब लोग नौका बा कहता लो एक गाड़ी छटपटा नहीं जाता रे जहाँ बबुआ हो सीख सीख ना सीखे तो ना समय का ट्यूशन करो ट्यूशन का मास्टर हूँ लिखल बबुआ संजय लिखल लिखल गुरु का नाम शरणवा पर ध्याना दहल राम जय हो धनई गुरु जी जुग जुग जी हो हमार चेलावा जुग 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 रे जुग जुग
नामा तो हरदम निरगुनावा कहे रात इतने जो बात भई सारा देवता लोग कहता माता राउत बाबूजी जई हैं लेकिन एगो बात सारा देवता लोग माई के सामने साष्टांग दंडवत करके कहता पता गल बोलो आ कहता लो मोरी मैया हो जग रखवैया हो मोरे माई तू ही हो जग रख जब जब भीड़ पर भगतन पर तू ही हो बचवैया रे मोरे मैया तू ही हो जगत तू ही बनी सीता तू ही सावित्री तू ही बनी महामाया माँ तू ही सब कुछ हो तू ही सब कुछ हो तू ही बनी सीता तू ही सावित्री तू ही बनी महामाया माँ रावण के घर जाकर मैया रावण के मरवैया रे मोरे मैया तू ही हो जग रखवैया ए माँ इतना ही नहीं कंस के घर में तू ही जा करे कंस के तू मारवाई तू ही हो माँ बच्चे का रूप धर करके कंस को मरवाने वाली अरे माँ महाभारत का वीर ललिता महाभारत में दुशासन के हाथ तू चीर खिंचवा रही थी दुशासन से चीर खिंचवा के कौरव के मरवैया रे मोरे मैया तू ही हो जगत जय हो जय हो माई के दया जाई भगवान शंकर जी कहनी ए विष्णु
जा उत्तर दिशा में ऐरावत इंद्र के हाथी ऐरावत का श्राप बा ओकर मुड़ी काट के एगो कहनी विष्णु मुड़िया काट के लेके चलिए मुड़िया लइकवा के लाग गई लइकवा उ कहता माई के ममता जाग गई ताले माई कहता नारद धीरे से कहता नहीं ए माता ऐसा समय कबो अब ना मिली रौरा यही लगला वरदान देवता से मांग ली के रौरा बेटा के पहले पूजा संसार में होई ओकर बाद तुम कहो मांगी माता पार्वती करिया बिना क्रोध खत्म नहीं कर भाई सब देवता रहे माता का कहता का मांगता नहीं आ तो सबके मिल के वरदान दे कि सबसे पहले हमारा गणेश के पूजा इस संसार में होई ओकरा बाद केहू के पूजा होई। संजय बबुआ यो गीत मन पड़ गई इतना दुख पाके गणपत हो गई अगुआनावा इतना दुख पाके गणपत हो गई अगुआनावा तनिया जैत हो तनिया जैत हो अरे बबुआ हमरो सारा देवता लोग कहता कि बबुआ तनी हमरा गोदिया आव ना ब्रह्मा जी कहता देनी बारा गाने पहले होई है पूजा नवा देनी बारा गाने पहले होई है पूजा नवा जुग जुग जियो पारो बती के ललनवा ए बबुआ चढ़ के सवारी पैबो चढ़ के सवारी पैबो मुसक के बहानवा तनी आ जइब रे बबुआ हमरो अंगनवा चंदन चढ़ी पनवा के पाती चंदन चढ़ी पनवा के पाती दिन रात शर्मा तो के बोलल रहिए काती बबुआ ये हमारा अंका स्टूडियो के मालिक श्री उत्तम कुमार शर्मा जी के ये माध्यम से ये बैनाथ शर्मा अपने सबके सेवा कर रहा बड़े हमारे बेंजू में संजय जी ठेका में पारस जी हमारा आलमराज जी आर्गन पर हमारा झाड़ पर छठू भैया हमारे साथ दे रहा बड़े जय हो जय हो जय हो बजना तो शर्मा कहले
जइब हो बबुआ हमारे अंगना कनिया जइब हो बबुआ हमारे अंगना अच्छा बबुआ कहते चले के गौरी शंकर सीताराम ये हमारा गुरु स्वर्गीय श्री गायत्री ठाकुर जी का जुबान से गौरी शंकर सीताराम गौरी शंकर सीताराम गौरी शंकर सीताराम गौरी शंकर सीताराम अब बोला बता बोला हो सगलिया गौरी शंकर सीताराम बोला बता बोला रे संगत हमारा प्रोप्राइटर स्टूडियो के मालिक उत्तम कुमार शर्मा जी के धन्यवाद है बबुआ गौरी शंकर सीताराम बोला बता बोला रे संगत गौरी शंकर सीताराम बोला बता बोला रे संगत बोला बता बोला रे सघट गौरी शंकर सीताराम बोला बता बोला रे सघट गौरी शंकर सीताराम बोला बता बोला रे सघटिया पार्वती महारानी की गणेश भगवान की स्टूडियो मालिक की ये स्टूडियो का स्टूडियो की हमारा सजिंदा हमारा बबुआ सब की हर हर महादेव जय हो बोला बोला शंकर भगवान की चुवत मरैया भोला जी काहे ना छावाइले चुवत मरैया भोला जी काहे ना छावाइले चुवत मरैया भोला जी चुवत मरैया भोला जी काहे ना छावाइले करकट के एकहु कोठरिया काहे ना बनावाइले
टप टप चुअता पलनिया काहे ना छावाइले। Recording and mixing Ambika Studio Kuchaikot। बरसत सावन के झम झम पनिया कैसे के भंगिया पिसाई ए भोला जी कैसे के भंगिया पिसाई। भीजत हम बानी भीजल बबुआ केतना ले आचारा उठाए ये भोला जी केतना ले आचारा उठाए। कहला पर रउआ खिसियाइले कहला पर रउआ खिसियाइले के कारा से कहीं बतिया टप टप चुअता मड़ैया काहे ना बनावाइले। चुअता मड़ैया ए भोला जी चुअता मड़ैया ए भोला जी काहे ना बनावाइले। टप टप चुअता मड़ैया काहे ना छावाइले। टप टप चुअता मड़ैया काहे ना छावाइले। एतना विपत नहीं नैहर में सहनी सहतानी रउआ घर ए भोला जी सहतानी रउआ घर। लइकन के छोड़ के चली जाई भमहू अपना घरे भोला ए भोला जी चली जाई भम अपना घरे। भगतन के महल अटरिया भगतन के महल अटरिया अपने गाछी तरलू काइले। चुअता मड़ैया ए भोला जी काहे ना छावाइले। चुअता मड़ैया ए भोला जी चुअता मड़ैया ए भोला जी काहे ना बनावाइले। टप टप चुअता मड़ैया काहे ना छावाइले। टप टप चुअता मड़ैया काहे ना छावाइले।